रिकॉर्डिंग स्टूडियो गोपालगंज। डीजे प्रिंस एगो टोटरम कला ए बुची एगो टोटरम कला हाथ फेरना तनी गुली पे ए बुची एगो टोटरम कला हाथ फेरना तनी गुली पे एगो टोटरम कला ए बुची एगो टोटरम कला हाथ फेरना तनी गुली पे ए बुची एगो टोटरम कला हाथ फेरना तनी गुली पे तनी फूलावा चढ़ावो छक पानी के गिरावो तनी फूलावा चढ़ावो छक पानी के गिरावो में अछत मिला के बुचिया कहतानी जौन कल तनी आगावा से भल जनी एने ओने देखो बुचिया एगो टोटरम कला ए बुची एगो टोटरम कला हाथ फेरना तनी गुली पे ए बुची एगो टोटरम कला हाथ फेरना तनी गुली पे तनी घुंघटा हटावो बात बाटे का बतावो तनी घुंघटा हटावो बात बाटे का बतावो दूर होई परेशानी बुचिया आवो देह तोर टाइट हम ना पी तोहर हाइट चलो सुध कोई जाऊ कुटिया राइटर हरे नाम सोनू भी आई है एसपी संदीप हाथ घंटी बजाई है राइटर हरे नंदी कान को भी आई है एसपी संदीप हाथ घंटी बजाई है आज ये बरहम बाबा खुली के ए बुची एगो टोटरम कला ए बुची एगो टोटरम कला हाथ फेरना तनी गुली पे ए बुची एगो टोटरम कला हाथ फेरना तनी गुली पे। अरे ये बात तनी जल्दी करो ध्यान को बैठे के टाइम हो गइल बा।